Oh, hi. Hello, family members, and welcome back to my channel. It's me, Agu Kat, once again. And first of all, don't forget to subscribe my channel. नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, मैं दे लेंटर ऊपर आए हूँ वीडियो बनाए बर, दई ह नीचे ती हवे। त अउ बतावा, का हाल चाल है संगवारी हो? नहीं, कहाँ? ये तो चरोटा कइसे करिया करिया हो गया हो। पानी के नहीं, ये नहीं है का? का नहीं है? करिया कहाँ है? तो वो हाँ? बेटा, पानी के। तेकर दाना निकाल डारे हैं। निकाले हम, कुटत हैं, कुटत हैं। डोकर गे दे। ओकर, ओकर? हाँ। बेच डारो। कहाँ ला? के रुपया किलो लेथे? 20। 20? अच्छा। कहाँ गे रहे त आज? तो रहेगा, कहाँ जाबे? ये घर के दुनिया भर गे रहे। कहाँ? कानपुर कथे रेवई, काय तो तेला ले। रेवई? हाँ। कहाँ ला, कछार ला? कछार में ही है, जे लंग नाने है। 20 किलो रेवई का। हाँ, ओती ले वो दे। केना फोपे हैं। बिने रहे काल के तेला। लाइन साइन के तौर छोड़ दे हैं। तो किलो हो जन के केला पीटा था। वो ह बाचे है, कूड़ा के है। हाँ। त संगवारी हो, मैं तुमन ला एक ठी हमर गांव के इतना दिल दहला दे वाला घटना बताहूँ ना कि का बताऊँ यार, तुहू मन सुन के ना एकदम अचंभो हो जही नी, आश्चर्यचकित। त सुना संगवारी हो, त ये बात हर एक झन टूरा के, ये साले दिन भर इंस्टाग्राम में रील देखत रथे कि का बताऊँ, दिन भर रील देखत रथे नहीं। त रील देख देख के ना ओहा एक झन टूरी ला इंस्टाग्राम में सेट कर डारिस नहीं। त वो टूरा ये सोचत हे कि एला कुछ मत पटा डारे का, टेंशन आ गई नहीं। त वो टूरा ना टेंशन में साला रात दिन भात नहीं खात यार। बता तो, रात दिन भात नहीं खात कि टूरी ला अंते कोई मत सेटिंग करी, अब मैं सेटिंग करूँ त अंते कोई मत करी, इसे वाला नहीं। त वही टक्कर में टूरा दिन रात भात नहीं खात, ओकर दई ददा मन ना, मतलब भूत दरदारे का के वो बइगा गुनिया करे लेगत हे, वो तो बतावा। अब ओमन का जाने कि टूरी चक्कर में इसने करत हे का, क्या हूँ इंस्टाग्राम में है नहीं। अब दिन भर रील देखी भाई, त अब ओकर जी मैसेज वैसेज आ जात होई, त रिप्लाई दे देत होई, त धीरे धीरे सेटिंग कर डारे नहीं हो। त बता, इसने होत हे का हमर गाँव में जवाली में? हाँ, किसे कर बता तो। अब संगवारी हो, तुमन से मोला एक ठी बात पूछना रहिस यार, कि तुमन ला मोर, का कथे, व्लॉग वीडियो बढ़िया लागथे कि कॉमेडी वाला? अब मैं इंस्टाग्राम में तो का कथे, कॉमेडी अउ रील्स बना देथों सॉन्ग वाला नहीं, अभी नया नया सॉन्ग निकले रथे तेमन में, छत्तीसगढ़ी गाना मन में, हिंदी सॉन्ग में तो बनाओं नहीं। तो तुमन ला किसना वीडियो बढ़िया लागथे तेला बताओ भाई, वही हिसाब से महूँ वीडियो बनाए करहूँ। अउ खासकर यूट्यूब में तो इसने व्लॉग वीडियो छोटे मोटे डाल देथों, बीच बीच में टाइम मिलथे त बना के नहीं। अउ शॉर्ट वीडियो तो भाई डेली डाल देथों, लेकिन तुमन देखा नहीं यार, इसने करथा यार, मजा नहीं आया यार। एक लाइक कर दिहा नहीं त का होही, हमर गाँव के बाजार में गुपचुप खवाहूँ, कॉलेज बाजार रहिसे, आ रहिसे ते मन ल खवाहूँ चार पाँच झिला। तुमन अइहा त तुमन ला जल्दी खवाहूँ भाई। अब जल्दी अइहा त तो, लेकिन भाई वीडियो ला लाइक कर दिहा बतात मैं हूँ, अउ सब्सक्राइब भी कर ले मोर चैनल ला, ठीक है ना।